लेकिन बिरहा में फिर तर्ज बदल गई मास्टर। कौनो मनसोख लईकी कहत रहल, जब से चढ़ल बिया मरी जवनिया एगो अनार बा बीमार सारी दुनिया। अरे जब से चढ़ल बिया हमारी जवनिया एगो अनार बा बीमार सारी दुनिया। हाय रे हाय रे हाय हाय रे हाय रे नथुनियो हाय रे नथुनिया। पूछत हैं भगवान श्री कृष्ण